रेस्टोरेंट सजादु सिनमला ऐं क्लास नाइंथ जी बायोलॉजी चैप्टर नाइन जे अंदरि डिस्कस कयूं था ब्लड वीज़ल्स ब्लड वीज़ल्स के सिंधीअ में चइबो आहे रतु जूं रॻूं रतु जूं रगू माना जिन रगुन जे अंदरि रतु गर्दिश करे थी जिन ट्यूब्स जे अंदरि मस्कुलर ट्यूब्स जे अंदरि रतु गर्दीश करे थी उन्हनि ब्लड विज़ल्स चइबो एंड उन जा कुझु टाइप्स बि आहिनि जेके असां एक्सप्लेन कयूं था मेन टाइप्स थ्री आहिनि हिन जा ऐं पार्ट्स जेके आहिनि हर हिक जा एक्सप्लेन कयूं था द ब्लड वीज़ल्स आर द थिन ट्यूब्स स्प्रिड इन टू होल बॉडी ब्लड वीज़ल्स जेके हूंदियूं रत जूं जेके रगूं हूंदियूं ट्यूब वांगुरु हूंदियूं फैलियल हूंदियूं आहिनि सॼे जिस्म पूरी बॉडी में रगूं दीज़ आर द पाथ ऑफ ब्लड सर्कुलेशन इहे हिकु पाथ हूंदो आहे रस्तो हूंदो आहे जंहिंजे मदद सां ब्लड सर्कुलेट कंदी आहे पूरी बॉडी जे अंदरु देर आर थ्री टाइप्स ऑफ ब्लड वीज़ल्स रतु जे रगुनि जा टे क़िस्म थींदा आहिनि मेन पहिरियों आहिनि आर्ट्रीज़ जेके थिन वीज़ल चइबो आहे सनी रगियूं चइबो आहे हिन आर्टरीज़ जो कमु छा हूंदो आहे आर्ट्रीज़ जो कमु हूंदो आहे हर्ट खां ब्लड खणी करे पूरी बॉडीअ जे अंदरु हर्ट टू मुख़्तलिफ़ु ऑर्गन्स खे रतु पहुचाइण जो आटरी जो कमु हूंदो आहे ऐं इहे सन्हियूं रगूं हूंदियूं आहिनि त जीअं हर हिकु जिस्म जे आर्गन खे रतु जेका आहे उहा प्रॉपर वे सां पहुची सघे दीज़ आर द ब्लड विज़ल्स दे टेक ऑक्सीजीनेटेड ब्लड मतिलबु जंहिंमें ऑक्सीजन मिक्स थियलु हूंदी आहे जंहिं ब्लड में ऑक्सीजन हूंदी आहे उनखे ऑक्सीजनेटिड ब्लड चइबो आहे फ्राम हर्ट इहे जेके आटरीज़ आहिनि उहे ऑक्सीजनेटिड ब्लड खणंदियूं आहिनि दिलि मां विद होल बॉडी पूरे जिस्म खे फैलाए ॾेई ईंदियूं आहिनि इट हैज थ्री लेयर्स हिन जा टे तह हूंदा आहिनि आर्टी जा आउटर मिडिल एंड इनर यानि जेकॾहिं असां हिकिड़ो सिंपल मिसाल वठूं त हीअ आर्ट्री आहे इन आर्ट्री जे अंदर जेके आहिनि सन्हा तह टे हूंदा आहिनि हर पासे खां ऐं विच में जेका आहे उहा ब्लड सर्कुलेट कंदी आहे हीअ आर्ट्री ठहियलु हूंदी आहे हिन में जेको आहे ॿाहिरां ॿारहां तव्हां लाइन नज़र थी अचे हिन चइबो आहे आउटर लेयर ऐं जेको विच में तव्हांखे नज़र थी अचे हिन खे चइबो आहे मिडिल लेयर ऐं जेको तव्हांखे लास्ट में अंदरि अंदरि नज़र थो अचे हिन खे चइबो आहे इनर लेयर इनर लेयर्स याने जीअं हिन पासे टे त हुन पासे बि टे त ई हूंदा आहिनि ऐं इन्हनि जो कमु हूंदो आहे हर्ट खां बॉडी पार्ट्स ॾे ब्लड खणी वञनि इहे थिन थिन हूंदियूं आहिनि उन खां पोइ लार्जेस्ट में लार्जेस्ट जेका आर्टरी आहे असां जिस्म जे अंदरु लार्जेस्ट जो पोर्शन हिकु ई आहे जेको दिलि खां दिमाग़ु ॾांहुं रतु खणी वेंदो आहे जंहिंखे चइबो ओरटा छा चइबो आहे ओरटा पढ़बो आहे हिन खे ॿियो वीन वीन जेके आहिनि थिक वीज़ल्स हूंदियूं आहिनि थिक लफ़्ज़ जी माना हूंदी आहे थुलियूं हूंदियूं आहिनि ऐं इहे थुलियूं इनकरे न इहे बाडीअ मां रतु मेरे दिलि ते वापसि खणी वेंदियूं आहिनि दिलि टाइम ते न पहुती त पोइ स्टॉप थी थी हार्ट अटैक थी देट्स

ब्लड खे जेको डीऑक्सीजनेटेड ब्लड आहे उनखे फिफड़नि ॾे मोकिले करे फिफड़नि खां वरी ऑक्सीजनेटेड ब्लड वठी करे वरी पूरी बॉडी में फैलाए ॾींदो आहे यानी कॉन्टेक्ट कराईंदियूं ही वीज़ल्स दीज़ आर थिक इन साइज़ हीअ थोरी साइज़ में थुलियूं हूंदियूं आहिनि ऐं पार्ट्स आहिनि उहे टे हूंदा आहिनि लेयर्स वीन जा बि लेयर्स आहिनि टे आउटर मिडिल एंड इनर एक्चुअली कैपलरीज जैसे थनेेस्ट वीजल होंद्यून सने में सन थिन मना सन थनेस्ट मना का सन का सन दीज आर दीजल्स दे आर प्रेजेंट बिटवीन द आर्टरी एंड हे आर्टरी एंड वीन के जैते मौजूद लेट्स सपोज दीज आर द आर्टरीज एंड दीज आर दीन्स ये आर्टरीज हे वीन्स ऐं उन खां बाद में आर्टी ऐं वीन जंहिं जाइ ते पाण में कंबाइन थींदियूं आहिनि उन कंबाइन थियण वारी जाइ ते सन्हियूं सन्हियूं रगूं ॿियूं मौजूदु हूंदियूं आहिनि जिनखे चइबो आहे कैपलरीज़ ओके एक्चुली आर्टी ऐं वीन मिली करे कर पाण जंहिं जाइ ते जॉइंट ठाहींदियूं आहिनि उन जॉइंट जो नालो आहे कैपलरीज़ केपलरीज़ केपलरीज ख़ासि तौर ते जेके इहे रॻूं आहिनि लिक लि इहे मसल्स में मौजूदु हूंदियूं आहिनि इहे स्किन में बि मौजूद हूंदियूं आहिनि सन्हियूं सन्हियूं रगूं जंहिं मां रतूं निकिरंदी आहे कट अचण खां पोइ ऐं उन खां बाद में मसल्स में बि इहे रगूं मौजूदु हूंदियूं आहिनि जीअं डोरे में सुई हणंदा आहियूं न त पोइ उहा सुई आहिस्ता आहिस्ता जेका आहे मस्क्युलर जेका इंजेक्शन थींदी आहे उन खे स्लो इन करे हलाइबो आहे त जीअं उहे मसल्स में प्रोपर वे सां मूव करे सघनि ऐं मसल्स में कैपलरीज़ हूंदियूं आहिनि जेके स्लो स्लो रग पाणी या इंजेक्शन खणंदियूं आहिनि जेकॾहिं स्लो स्लो असां इंजेक्शन न हलाईंदासीं त पोइ रिएक्शन कंदी आहे उते गंढो ठही बीहंदो आहे कैपलरीस आहिनि त इन करे स्लो इंजेक्शन्स खणंदियूं आहिनि दीज़ आर एस अ जंक्शन ऑफ आरट्री एंड वीन्स तव्हां ईअं चई सघो था त कैप्लरीज़ जेके आहिनि उहे आर्ट्री ऐं वीन्स जो जूंक्शन आहिनि माना जंहिं जाइ ते में मिलनि था जॉइंट थियनि था उन जाइ खे चए बाए जंक्शन दिस इज़ ऑल अबाउट द कॉन्सेप्ट ऑफ ब्लड वीज़ल्स एंड इट्स टाइप्स देयर फंक्शन एस वेल एस देयर पार्ट्स एंड वर्किंग कलेक्टिवली इन टू द ह्यूमन बॉडी